आज एमती है दुकान खोलिकी 5 मिनिट होती आगल लोकटा भोक लगुला कौन आसिक बसीगला दुकान सामने बहनी भी होई नथिला हेले कौन करी खाया गोटे प्लेट चाउमिन बनैकी देली आगुरु गोटे वीडियो पकईथि पागल लोक विषय सबुदिन एमती आसंता मु खाया देती से वीडियोटा को 60,000 रु अधिक लोक पसंद कर एमती असहाय लोक साहाय्य करले जो शांति मिलूँ मन को केते पैसा देले भी सेतिकी शांति मिलिबो नै कथाटा टिके भी भल लागिथिबो जदी लाइक गोटे कर देबे भितरे 3 जण भाई को 3 प्लेट चाउमिन खाया ए भाई मानन को सूप 2 कप देली टिके गला पर प्रिंस रोल खाया रोल बनै नथिली मना कर देबा को कहूची रोल खाया को आसीथिली मते धक्का देई देला कोन पई धक्का देबे रे भाई पाखरे काम करथिया पिला त मते डबल धक्का देई दो देखुन शुक्रवार परा दिन मो पाखरे केई ना सेति भितर निया लगा चाउमिन 5 प्लेट बनैली पटे 2 प्लेट आउ सामना रे 2 प्लेट दे गोटे प्लेट पार्सल करी रखिली 4 प्लेट चाउमिन बनै छपटे 2 प्लेट खाइबा को देई 2 प्लेट पार्सल करी दउ जो चाउमिन बनौची 6 प्लेट तिकी ही लास्ट सब सर जाई 6 प्लेट चाउमिन रु 4 प्लेट जण को आ गोटे प्लेट पार्सल कर देला परे आ गोटे प्लेट चाउमिन बंचिला जो कि आनंद भाई रे मोर आधा आधा करी खाइ एतिकी रे रहू आ गोटे नुवा ब्लॉग रहू जय जगन्नाथ।